त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन ला फिर से मोर एक नया ब्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन के सामने में एक ऐसे ब्लॉग लाए रहे हों कि मोर रिश्ता फिक्स हो चुके। तो संगवारी हो, ऐसे कुछ भी नहीं है। और बहुत झन ला ये डाउट है कि सच में मोर रिश्ता फिक्स हो हे या नहीं हो हे। तो संगवारी, ऐसे कुछ भी नहीं है। और रही बात, अगर मोर रिश्ता फिक्स होही तो सबसे पहली ब्लॉग आप मन ला मोर जो दीदी जीजा है महेश गीता साहू करके, ओखर आईडी में पहली मिलही आप मन ला। और संगवारी हो कि अगर मोर रिश्ता फिक्स होत हे तो मैं ही कहाँ से मैं वीडियो बना पाऊँ? सबसे पहली बात तो ये है कि मैं वीडियो मैं खुद नहीं बना पाऊँ। अगर मैं वीडियो बनात भी हूँ तो एकदम तुरंत मैं आप मन ला तो वीडियो दिखा नहीं पाऊँ कि मोर रिश्ता फिक्स हो चुके है करके। तो संगवारी हो, बहुत झन के कमेंट आत रहिस हे कि दीदी आपके रिश्ता सही में फिक्स हो गए का, कहाँ जात हो आप मन हा, ये वो। तो मैं आप मन ला बता देता हूँ कि फिलहाल अभी तो मैं शादी नहीं करत हूँ। और मतलब कब करूँ शादी, ये भी मोला नहीं पता है। कम से कम अभी तो 3 से 4 साल नहीं करना चाहूँ मैं शादी, ये मोर डिसाइडेड है। अब घर वाला मन के मर्जी से है कि ओमन कब चाही मोर शादी करना। तो बार बार, बार बार कमेंट आत रहिस आप मन के, ओखर वजह से मैं वीडियो ला बनात हों। तो संगवारी हो, मोर रिश्ता फिक्स नहीं होए हे, मैं ओला सिर्फ इसी वीडियो बनाहूँ करके मैं साड़ी पहिने रहे हूँ। तो मैं सोचे हूँ कि चलो थोड़ा से मस्ती कर दूँ करके, लेकिन आप मन एकदम ज़्यादा सीरियसली ले चुके हो एला कि सरस के सही में शादी होथे का। तो संगवारी हो, ऐसे कुछ भी नहीं है। तो अपन मन से येला निकाल दो कि सरस के शादी होने वाला है, ओकर रिश्ता फिक्स हो चुके है। तो संगवारी हो, ओकर लिए मैं आप मन से क्षमा चाहत हूँ कि मैं आप मन ला बोले हूँ कि मोर रिश्ता फिक्स हो चुके है करके, तो ऐसे कुछ भी नहीं है। संगवारी हो, मोला अगर शौक लगत हे तो शौक के लिए तो मैं अपन साड़ी पहन ही सकत हूँ ना, लेकिन आप मन ह बोलथो कि तो संगवारी हो, मोला जब भी मन लगथे तो मैं साड़ी पहन लेथों। अउ रही बात, मोला साड़ी पहने बर भी नहीं आए, मोला मोर दीदी ह पहनाथे। आज भी देख सकत हो आप मन ह कि मैं आज भी साड़ी पहने हूँ, जैसे कि आप मन देख सकत हो, ये देखो, आज भी मैं साड़ी पहने हूँ, मोला शौक लगिस हे तो। काबर कि गीता दीदी मन आए तो मैं सोचे हूँ कि एकाध दो ठो वीडियो बना लेथों, अउ शौक से बढ़ के तो कुछ भी नहीं है, तो आज मैं पहने हूँ साड़ी। तो संगवारी हो, अगर आप मन ला कुछ डाउट होही तो कमेंट करके मोला बोल सकथो। अगर मैं कुछ गलत बोले हूँ तो भी आप मन मोला कमेंट करके बोल सकथो, लेकिन प्लीज़ अभी मोर रिश्ता फिक्स नहीं होए हे, तो ऐसे मत बोलहू कि सरस दीदी आपके रिश्ता फिक्स हो गए हे या आपके शादी होने वाला है, तो नहीं। और आप मन के एक और क्वेश्चन रहिस ना कि आप मन बार बार, बार बार कमेंट करो कि दीदी आप मन, गीता दीदी और आप मन सगे बहन हो का? तो सगे बहन तो हरन हमन ह, लेकिन हमन कितना बहन हन और कितना भाई हन, एला भी मैं आप मन ला कुछ दिन बाद या कुछ समय बाद मैं आप मन ला बतात हूँ। और मिलाहूँ भी मोर दीदी मन से कि हमर कितना दीदी हन, सबसे बड़े कोन हे, सबसे छोटे कोन हे, मोर फैमिली में कोन कोन हे, मैं सबसे मिलाहूँ, मैं कहाँ रहिथों, मैं का करथों। तो संगवारी हो, मैं आप मन ला सब कुछ दिखाहूँ, ठीक है? हाँ, तो संगवारी हो, चलो फिर आज के वीडियो ला मैं यहीं समाप्त करथों और फिर मिलथों नेक्स्ट वीडियो में। तो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और हाँ संगवारी हो, आज है तीजा, तो मोर जम्मो दीदी मन ला तीज त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई, हैप्पी तीज मोर दीदी, बहिनी, दाई, बहिनी सब ला। तो हैप्पी तीज। हाँ, चलो संगवारी हो, फिर मिलथन हमन ला एक नया ब्लॉग के साथ। तो तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम, जय महाकाल।